कर रउआ से एगो रिक्वेस्ट बा कि अगला बेर आइब ना तो तनी हुलिया और मेकअप उकअप करके आइब। भाई ये भूतनी तो बड़ा खूबसूरत भी है यार। हमार नाम गीता हवे। ये फिल्म के पूरा टीम डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक्टर, एक्ट्रेस, स्टोरी राइटर सब कोई एगो गुनाह कैले बा और वो गुनाह जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उ सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। ये फिल्म के नाम है बेगुनाह। जेकर एक्टर बाणन यानी कि अभिनेता के रूप में बाणन रितेश पांडे और अभिनेत्री यानी कि हीरोइन के भूमिका में बाड़ी चांदनी सिंह। ये फिल्म के पूरा टीम डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक्टर, एक्ट्रेस, स्टोरी राइटर सब कोई एगो गुनाह कैले बा और वो गुनाह बा कि फिल्म बनावल गइल बा। ये फिल्म के ट्रेलर देखला से ना कहानी के पता बा, ना डायलॉग के पता बा, ना कोनो सीन के पता बा। तो रउआ सबे कहत हो खब कि सस्पेंस कहाला है बबुआ। तो सस्पेंस उतनो ना रखे के चाही कि आदमी कंफ्यूज हो जाए, नर्वस हो जाए, बौरा जाए, पगला जाए और ट्रेलर और फिल्म देखला के बाद सीधा हॉस्पिटलाइज हो जाए। ये फिल्म के ट्रेलर जैसन नी कहानी के दिखावता और दर्शावता वो एगो हॉरर कहानी के बयां कराता, हॉरर कहानी के प्रेजेंट करे के नाकाम कोशिश कराता। जैसन कहानी के लिखावट बा, जैसन कहानी के एगो रूप देल गइल बा, जैसन राइटर के कलम चलल बा, ओकरा हिसाब से रितेश पांडे, चांदनी सिंह और जितना कलाकार बाना हर कोई बखूबी काम कैले बा। ओकरा साथे इंसाफ कैले बा उस सीन के साथे। लेकिन जब कहानिए घटिया बा, जब राइटरे के कलम में ताकत नहीं खे तो फिर एक्टर ओकरा के कहाँ से पहुँचा दी, कहाँ से ओकरा के मंजिल तक और ऊ मुकाम दे दी जौना खातिर हमने के ललायत बनी जा, जौन ऑडियंस इंतजार करता कि भोजपुरी में कुछ नया, कुछ बेहतर, कुछ बेहतरीन आई। इस सुबह ट्रेलर रिलीज भइल बा और अभी तक 50,000 एकर व्यूज नहीं खे गए। यही बात से रउआ सब अंदाजा लगा लीजा कि अगर कितना प्रचार प्रसार भइल बा आ कितना ई फिल्म के ट्रेलर में ताकत बा आ कितना रोचक कहानी बा। रितेश पांडे के कलाकारी में कोई कमी नहीं है, लेकिन कहानी के कमीपन के कारण उनकर एक्टिंग, उनकर कलाकारी, उनकर डायलॉग सब चीज़ फीका पड़ा था। और वहीं हम बात करें चांदनी सिंह से, तो जौन लड़की, जौन एक्ट्रेस एगो एल्बम में डांस करते रहे वो एक्टिंग करे लागल, ओकरा डायलॉग में वो अब नयापन और पैनापन बा तो काबिले तारीफ बा। अगर फिल्म के ट्रेलर थोड़ा सा भी रोचक बा तो बस ये से बा कि संजय पांडे बाड़न। और संजय पांडे वो कलाकार हवन कि कोनो भी मरा हुआ डायलॉग के भी अगर वो बोल दिहन तो स्क्रीन पर वो डायलॉग और वो सीन जिंदा हो जाला। खैर रउआ समय के ट्रेलर कैसन लागल अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताइब कि इनमें सबसे बढ़िया सीन कौन लागल है उहो रउआ समय बताइब। आ ये फिल्म में का चीज़ के सबसे ज़्यादा कमी बा जेकरा कारण जना कारण ये ट्रेलर रोचक नहीं खे वो भी अपन बात और पॉइंट अवश्य बताइब जा। तो आज के वीडियो में इतना ही। ऐसे ही भोजपुरी फिल्म, ट्रेलर और भोजपुरी गाना और भोजपुरी इंडस्ट्री के लेटेस्ट जानकारी खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ली जा। अगर यूट्यूब पर देखता नहीं जाता, अगर ये वीडियो रुआ सब फेसबुक पर देखता नहीं जा तो सांझे बिहाने चैनल के फॉलो कर ली जा। तब तक खातिर हमरा के विदा दी जा।